ज़ुल्फ़कार भुट्टे बलोचन ते फ़ौज कुशी कई। भुट्टो जनरल टीका खान सां गॾोगॾु बीठो हुयो। उन ऑपरेशन में बलोचिस्तान में जेके जबलनि जा कारेज़ हुआ जिन में पाणी ईंदो हुयो उन्हनि में ज़हर मिलायो वियो त जीअं बलोचन जो चोपायो माल बि ज़हर वारो पाणी पी मरी पवे। जनरल टीका खान पीपी वारनि खे वॾा उहिदा ॾिना। फ़ौजी कार्रवाई पूरा 4 साल हली जंहिंमें 80,000 फ़ौज हिसो वरितो। हज़ारे बलोचन खे क़त्ल कयो वियो। 25 जून 1974 में मरी कबीले ते फ़ौजी चढ़ाई कराई वई। ॿुधायो थो वञे त ज़ुल्फ़कार अली भुट्टे हिक ॾींहुं अंदरि 900 खां वधीक माण्हुनि खे क़त्ल करायो। 18 सेप्टेम्बर 1974 में चीमा लिंक जे मक़ाम ते 800 खां वधीक मरी कबीले जे माण्हुनि खे मारायो वियो। सवें बलोच औरतुनि खे सरेआम बाज़ारुनि में उघाड़ो गेले जिन्सी ॾाढाई जो निशानो बणायो वियो। ऐं जॾहिं जनरल ज़िया मार्शल आई तॾहिं हिन पूरे बलोचिस्तान जा 11,000 कैदी आज़ाद कया। अंगनि अखरनि मूजिबि पंजाब मां 5,522, सरहद मां 4,122, सिंध मां 1,050 ऐं बलोचिस्तान मां 353। ऐं ॿिया बलोच जबलनि ते मज़ाहमत कंदे शहादत माणे रहिया हुआ। हज़ारे बलोचन खे क़त्ल कयो वियो जंहिंमें अताउल्ला मेंगल जो पुटु असदुल्लाह बि शामिल हुयो। अताउल्ला मेंगल जे ॻोठ में ईद जी निमाज़ दौरान बमबारी कराए सवें बलोच माराया विया। ज़ुल्फ़कार भुट्टे फ़ौज खे बलोचिस्तान में इस्तेमाल कराए उन्हनि खे पंहिंजी कुवत बहाल कराइण जो तारीख़ी मौक़ो फराहम कयो। ज़ुल्फ़कार भुट्टे बलोचिस्तान में ऑपरेशन लाइ फ़ौज खे कोबरा गनशिप हेलीकॉप्टर ईरान खां पायलटनि समेत घुराए ॾिना। किताब अखियुनि ॾिठो कननि ॿुधो। लेखक कामरेड मीर मोहम्मद तालपुर।